ममता रे। हाँ जी। के करण लाग रही है? करूँ तो के थी, माँ की अर बाबू की रोटी बनाऊँ थी। मैं तो खुशनसीब हूँ, इसी पत्नी मिलगी। मैं तो बाहर नौकरी करूँ अर तै माँ बाबू की सेवा करे। किसी बात करो हो जी, खुशनसीब तो मैं हूँ जो सासू ससुरा के रूप में मन्ने माँ बाबू मिल रहे हैं। अर ये तो तीर्थ सै, इसमें तो बार बार नहाण ने जी करे। यो तो मन्ने चाहिए था कि घर ने तू संभाल ले अर मैं बाहर नौकरी कर लूँ। खर्चा पाणी की रह रहा, खत्म हो लिया। गैलड़ी गेड़ा आए जी तो 20,000 दे के गए थे, बच रहे हैं चार एक हजार। के बात है, जमा ए खुला हाथ राखै है। आप कमाण लाग रहे रे, मन्ने के चिंता है। ठीक सै। बाबू। हाँ भाई। जाऊँ फिर मैं, हैं? हाँ भाई, संभाल काम। ठीक सै, तो अपना ध्यान रखियो, हैं? अच्छा। देख ले स्याणा, छोरा के आगे तो न्यू दिखावै सै अक मैं चीनी गेर के चाह बणा के द्यूँ हूँ, अर पाछे तो नूण गेर गेर दे है। स्याणी, टेम पास कर ले, न्यू कहा करें, जो घर नहीं देख्या, वो घर भला। नीची खैंच ले, किम्मे कोनी धरया इन बातां में। बात तो थम भी ठीक कहो सो, घर में शेर आ रह्या सै, जब छोरा ने बतावांगे, वो इसका मारेगा, ढूंढ उजड़ जाएगा। समझूं तो सारी सूं मैं भी। जड़ै सबर करे ना, उड़ै सुख हो है, अर अपनी इज्जत अपने हाथ में हो है। जा खड़ी होके रोटी घाल ल्या। के करूं, या आंगली काटूं, इसमें दर्द, या काटूं, इसमें दर्द। हाथ की तो मेरी ये होगी आंगली। ठीक है, कर भी के सकां। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। के आयो? के बात बेटी, रोटी दे जा थी। बड़े गटबड़ा है, तन्ने बड़ी भूख लागे है। लुगाई सै, के घम चक्कर है? ए मन्ने ना खाणी, तेरे सुसरे ने भूख लाग रही है, उस खातर लेके जा थी। तो मैं कद कहूँ हूँ तू खावेगी? खा तो बुढ़ड़ा आएगा, फिर ये नी और बन जाएगी थारी, मैं के खाऊंगी? बेटी, घणी जबान चाले सै तेरी, घर तो म्हारा भी होगा। ये हम तो जाण के ना बतांदे छोरे ने, ना तो तन्ने बेरा लाग जाएगा रोटी खोसण का। अच्छा, तू बताओगी छोरे आगे? डर लगे मन्ने। शुक्र मना, इब्बे तो हाथ में तो रोटी रोटी खोसी है, नी इब लग गाल के ऊपर चमाट इसा आवर, नकसीरी आवर एक में ही। हे बावली, भगवान तै डर ले, ढलदी फिरदी छां सै या तो, काल ने बेटे तेरे भी होवेंगे, तेरे गेला बनेगी ना, जब तन्ने बेरा लागेगा अक सासू के हो है अर बहू के हो है। के चाहवे तू? मैं के चाहूँ थी, जो तू चाहवे है, वो भगवान देखण लाग रहा है। तन्ने अर तेरे भगवान ने दिखाण आली हो रही हूँ मैं। चले, अगले ले। ताई, क्यां तै धक्का मारया भाभी ने? ना बेटा, धक्का कोनी मारया, ठोकर लागी मेरे। ताई, आँख मेरे भी हैं, या ठोकर कोनी, या और क्या की ठोकर लागी थारे? ना बेटा, इसी कोई बात कोनी। आ जाओ, बैठो, बात का तो दीख गई मन्ने के है। राम राम ताऊ। राम राम बेटा, किस तरह आणे होए? आया तो कोई काम में था ताऊ, पर आंदे दिमाग घूम गया। अत्याचार करणा तो गलत होवे सै, पर सहणा भी गलत हो सै। थम पवन भाई ने बतांदे क्यों कोनी? ना बेटा, इसी कोई बात कोनी। या तो आंधी हो रही है, न्यू ठोकर खांदी चाली जा है। जो तन्ने देख्या ना, वो किम्मे कोनी। म्हारी बहू तो सेवा ही बहुत करे म्हारी। ताऊ, माणस देखे, पर थारे तै तले तले। इतने हिंसावादी भी ना बणो। आगे एक गाल पर तो थप्पड़ लाग्या, दूसरा और आगे करो हो। अरे फराटा, धमकी के कोई दवाई हो है? अरे यो तो म्हारा घर का मामला सै, आप सुलट लेंगे हम। तू काम बता, के काम आया सै? ताई, काम तो के आया था, यो पवन भाई का लाइसेंस रह गया मेरे धोरे, वो न्यू बोल्या घर ने दे दिए, मैं परसों आऊंगा जद ले जाऊंगा। ठीक सै, संभलवा दियो हैं। ठीक सै बेटा। और खामखा लाइसेंस का ऐसा काम हो, कोई डटवा ले तो मिनट में 1000 का चालान जागा सीधा। कोई बात ना बेटा, आंदे संभलवा दूंगी मैं उसने। अरे बावली, ये हाथ के भैंसा फेरण के हैं? तो फिर के करूं, काम तो करना पड़ेगा। ना, वा तो ठीक बात सै। और सुना? और तो ठीक सै। तो तेरा भाई क्यां तै मेरे गैल पड़ लिया हाथ मुंह धो के? कौन? फराटा? उसने के कर दिया? मेरी अर मेरी सासू की तू तू मैं मैं होगी। अर जिदे उसका आणा हो गया, आंदे लाग गया भरण ने, तम पवन ने कोनी बतांदे, तम न्यू कोनी करदे, तम इसकी दबेल क्यों हो? उसने के मतलब है मेरे घर ते? तू तो बावली हो रही है। कुत्ते न्यू भौंकते रहा करे अर शेर न्यू दहाड़्या करे, अर तू न्यू भी शेरनी है। तेरा मेरा रिश्ता सही है ना, फराटा तै के लेणा, अर क्यों भड़क ले रही फालतू? फराटा पे तो मन्ने के लेणा होया था, जै वो फोन करके ने अर फोन आगे बता देगा ने, परसों आणा है उसने, आंदे मेरी गोभी सी खोद देगा वो। वो के गोभी खोदेगा? एक चलत्तर हो मर्दां में, हो सै लाख लुगाई में। और तू पागल है के? जब पवन आवै ना, मीठी बन जाइए और तेरे सासू ससुर की सेवा करिए। अगला अपना आपे नै समझ जाएगा, या तो खूब सेवा करे है और कुकर मार देगा तेरे। या बात तो अक्षय तू सही कहवै है। अर परसों आ जाण दे उसनै, बुड्ढी नै सवेरे खाट पे जचा के बिठा दूंगी और आगा आगा सारा काम करदी हांडूंगी। और उसकै फिर यो पक्का विश्वास हो जाएगा कि पीछे तै माँ बाबू की पूरी सेवा करे है, फर्राटा आपे नै झूठा पड़ जाएगा। तन्नै न्यू बेरा है, पहले काले मीटर थे, लोग सीधी डोरी गेरा करते, फिर नए मीटर आ गए, बोले इब कोनी हो बिजली चोरी, लोगां नै राह काढ लिया। अरे उस तै भी ज्यादा हो है। ठीक सै, मन्नै इसे काम खातर बुलाया था तू, अर यो समाधान हो गया। तू जा इब, मैं भी काम कर लूँ कदे कोई। घणी भड़क ना लिए, मैं हूँ ना। ठीक सै। दिमाग नाम की चीज कोनी, इतने भारे गारे ला रखे, कुकर काटूं, भूल गई के गारे लाणे? हाँ, भूल तो गई है स्याणा, तीन ए चीज याद रहेगी, नूण अर तेल अर लकड़ी। अर भारे लाग गया तो मैं काट ल्यूंगी, गारे तू ला ले। काट तो मैं ल्यूंगा, थोड़े हळवे गारे ला ले। ठीक है। बाबू, के करो हो? सानी काटां बेटी। बाबू, मैं आपे काट ल्यूंगी। थारी सानी काटण की उम्र रह रही है? चलो, आराम कर ल्यो। हाँ, यो सूरज नींद तै लिकड़्या करदा, आज नूंद तै कुकर लिकड़ आया? सानी अर तू काटेगी, जचण आली बात तो कोनी। बाबूजी, मेरे समझ में आ गई। अर इब घणे ताने दे दे के अर शर्मिंदा ना करो मन्नै। अर थमनै ही बेटा न्यू ए ब्याह्या था, अक बहू आवैगी अर म्हारी सेवा करेगी। बेटी, सवेरे का बोल्या सांझ नै घर नै आ जा नै, उसनै बोल्या नहीं कहा करै। अर तेरे इब भी समझ में आ गई, या भी बहुत अच्छी बात सै। Our new भी तेरा ए घर, तन्नै ही संभालना। स्याणा, किसनै शिक्षा दे रहे हो? काम कर ल्यो ना, या बदली थोड़ी सै, मीठी बिजली सै। ये मगरमच्छ आले आंसू रहण दे, बेरा है मन्नै तेरा, जिस तरह तू तले तले चालण लाग रही सै। माँ, नू क्यां तै कहो हो? मैं बदल गई अर सारा काम करूंगी, थम इब शर्मिंदा ना करो मन्नै। नू भी बेटी, तू म्हारे ती किमे किमे कही जाया करदी, हमनै छोरा आगै कद्दे जिक्रा नहीं करया। सही कहो हो बाबू, थमनै तो आपणी निभाण में कसर कोनी छोड़ी, फिर मैं तो थी ए कोनी क्यां जोगी। बाबू, मैं गलती मानूं, जाओ। कोई बात ना बेटी, गलती मान ली ना तन्नै, जा काम कर ले, हम काट लेंगे इब इसनै, जा आराम कर ले तू, जा। Our new भी बेटी, हमनै तो दो रोटी चाहिए है। ठीक सै, ये तो हम काट देंगे, और रोटी टुका कर ले इतना तो। ममता। हाँ माँ। मन्नै साची बताइए बेटी, तेरे ती किसनै घुट्टी दी है? हाँ माँ, घुट्टी देण नै के मैं बाळक सूं, मन्नै कौण घुट्टी देता? ना बेटी, एकदम अर इतना बदलाव? हाँ माँ, बदलाव आ रह्या सै मेरे में, पर तम इस बदलाव तै राजी सो के नाराज? हाँ बेटी, हम इस बदलाव तै राजी सां, पर इस नेचर नै न्यू ए राखिए। कदे पहले की तरियां रोटी खोस ले अर धक्के मार मेरा हाथ पकड़ पकड़ के। बार बार क्यूँ ताने देओ हो माँ? जित तो मैं आपे में कोनी थी, ज्यांतै करूँ थी। अर मन्नै मेरी माँ धोरै फोन करया था, जिद मेरी माँ नै मेरै झाड़ा लुआया फोन पै, ज्यांतै ही मेरै फर्क हो रह्या है। अर इब तो मैं दिल खोल के थारी सेवा करणा चाहूँ हूँ। ठीक सै बेटी, बूढ़ सुहागण हो, थारी जोड़ी बणाए राखै भगवान। अर 9 महीने बेटा दे, पोते नै खिला ल्यूँ मैं। आ गए आप? आ गई बेटा। माँ। हाँ। या जोड़ी तो थारी ही बणी रह, अर मेरे तो चिंता रही जा है, बेरा ना सेवा करे सै ना करे सै, बस या ए भड़क रही जा 24 घंटे। अच्छा, इसका मतलब तन्नै मेरे पे विश्वास ए कोनी? अरे विश्वास तो खुद तै ज्यादा है। रहन दो विश्वास। देख ले माँ, बड़का ही डालू सै। कोई बात ना बेटा, बहुत सेवा करे सै बहू, न्यू ना कहिए। अर तू चिंता ना रख्या कर आड़ै की, हम तो ठीक रहां हां दाऊ। चिंता तो करण लाग रहे हैं माँ, अर खूब करे हैं। 1 घंटा हो गया, ये खोए टूटे हैं, फिर नू नहीं बैग नै ले ल्यां। फिर ईब ले लिया, गरम होए हुए चालो हो। कोई बात बड़का ही डाल रुस्सेगी, डाउंडरे करेगी, अर मन्नै घणी बार समझा ली, बहुत बर्दाश्त करूँ मैं। कोई बात ना बेटा, छो में नहीं होया कर, जा चाय पाणी पी ले किमे। ठीक सै, बैठ जाओ मत हम भी, हैं? हाँ, बैठी मत जा। चल आजा। बर्दाश्त तो के बेरा, मैं तन्नै करूँ, तू मन्नै कर। अच्छा, घणी डाउंडरे करण लागी। अरे। ल्यो, पाणी ले ल्यो। क्या हो गया? किमे ना, या फुंसी सी हो गई थी। बैठ जा। सॉरी, मतलब गलती मानना चाहूँ। क्यां तै? के कर दिया? उसका भी एक कारण है। मैं तेरे पै गलत शक कर गया था, मन्नै नू लाग्या अक तू मेरे माँ बाप की सेवा कोनी करदी। क्यां तै? क्यां तै के, उरै तै फोन आया था गाम में तै किसे का, नाम तो के बताऊं। बस ठीक सै। तो इसका मतलब तन्नै मेरे पै जमा ए विश्वास कोनी था? यार, मैं गलती मानण लाग रहा, कोई बात नहीं। देख, मेरे मन में जब मैल होंदा, पेट पाप होंदा, तो तेरे तै ये बात बताऊं के? कोई बात नहीं। हैं? दुनिया तो कान भरने की होवे है, पर आपां नै देखणा अपणा घर कुकर बसावांगे। और पंडित जी ने कह राखी है ना, गृहस्थ आश्रम चलना चाहिए, हृदय बीच उमंग भर के, और बिना मोक्ष मर जाएगी बावली, श्री लक्ष्मी चंद ने तंग करके। राम समझ कर पति की सेवा, के फल लागे है बेल बिना, और घर बारी दुख पाया करे बीर मर्द के मेल बिना। जा रोटी खा ले मेरे, ठीक सै? ठीक। हाँ, ये मन मिल्या रहेगा ना, तो ये अच्छा लगे है। मिल रहा है। हाँ। मेरे सपनों की रानी कब आएगी तू, चली आ, चली आ। उरै आ, मैं तेरे सपने की राणी ल्याऊं था। मेरे साली सै, तेरे भी आऊं रे। फिर तेरे कर्म अच्छे कोनी ना तेरे लक्षण। के बात रै भाई, दिक्कत के होगी? दिक्कत एक हो तो बताऊं, नू कान भरया करेंगे। ए म्हारा लगदा रे, मेरी बहू के बारे में तेरे किमे किमे कही, अर इतनी सेवा करे है मेरे माँ बाबू की। अर तन्नै फोन करके न के के कही, अच्छे काम है ये? भाई, तेरे पड़ री सै आंख्यां पे पट्टी, तू है लुगाई का गुलाम। मन्नै तेरे तै जो बात बताई है ना, उसमें रत्ती भर भी फर्क कोनी। बस थोड़ी आंख खोल के देख। अरे मैं आंख खोलूं? तेरे बरगा दोस्त तै अच्छा ना दुश्मन हो है, जो मुंह पर सच्ची कह दे। ओ समाज सेवी, और कर ले भलाई, मिल गई होगी बुराई तन्नै भी। और बात सुन पवन, तै तो चले जा बाहर, तेरे पीछे तो तेरे घर ना घणा काम आऊं हूं मैं। यो तो पागल था जो इसने उल्टी सीधी लगाई, इसकी तरफ तै मैं गलती मांगू भाई। अरे तै क्यों गलती मानै सै? गलती तो इसकी है। अरे म्हारे धणी बीरा के है ना, यो मन पड़वावै है। भाई, मैं मन कोनी पड़वांदा, या तेरी करोड़ी, तेरी मात लेवड़ी, सारी तेरे आगै आवैगी। अरे तू मेरा दोस्त था ना, इब ती तो थाना में जाऊं रे और पुलिस केस कर दूं रे, घिसड़दा पावै रे, फिर के करूं, दिल नै गवाही कोनी दी। घणा बड्डा बणन नै रहण दे तू, ठीक कहे हो। ठीक है भाई, मैं तो रहण दूंगा। आगे ध्यान देखिए। रहण देगा। भाई, माँ बाप सारे के एक से हो हैं, नू खराब माटी होंदी कोनी देखी जा। मन्नै तो जद जिक्रा कर दिया था इस आगे। घणा भला होने में फायदा नहीं है। तन्नै के बेरा भाई खराब माटी हो है, फिर यह बात करे है। मन्नै मेरी आंखां तै देखा था। ओ भाई पवन, जा तू, समझा दूंगा इन्हें मैं। बस रहने दे तू, भीतर नै ले। कित जाऊं मैं? मैं तो बेटी तेरी बाट देख के जवार ल्याण जाऊं थी खेत में। अरे तू आगी, तू लिया जाकर। के बात माँ, तेरे हाथ कट गए अक शरीर ने लकवा मार गया? खाण ने तो जी अच्छा अच्छा, काम करदे हाणी गोडे टूट जे हैं। आए, काल पवन गया सै, अर आज तेरे तेवर बदल गए। तेरी माँ नै न्यू कही थी तू झाड़ा लगवा सै, अक वा फेर दिक्कत होगी। दिक्कत मेरै कोनी, दिक्कत तेरै है, अर वा भी दिमाग में। या बात चाहे तू आज मान ले, चाहे काल मान लिए, काम तू करेगी अर ममता इस घर पे राज करेगी। ममता, चाल उस गाम आला बाबा पै तेरा झाड़ा लगवा ल्याऊं। मन्नै बेरा ए कोनी, मेरी बहू बोलै सै अक कोई और बोलै सै। काल ती तो तू इतनी सेवा करे थी, अर आज तू आंख बदल रही है। ना मेरै ओपरी, ना मेरै पराई। जो सी बीमारी थी, वा तो काल ए जा ली तेरे बेटा गैल। अर इब आ कनै हो कनै, अर जवार लिया, बहुत हो ली है। क्यों, मैं क्यां तै लियाऊं जवार? तू लिया। तेरी बड़ी जबान चल है। कौन ल्यावै? कौन ल्यावै? फिर मैं क्यों ल्याऊं जवार? तेरी तो छाया भी ल्यावैगी। आगे नंबर ले। मरै ना डंडका दाब कने, तुड़वा लेगी कुल्ली। हांडेगी सड़दी बुढ़ापा में। कित जा है? कुआं में पड़न जाऊं हूँ। ल्याओगा काढ के? क्या हो गया? खेत में जाऊं हूँ, जवार का भरोटा ल्याण। क्यों, तू जवार ल्यावै? वा बहू कित गई? बहू की ना पूछ, आज तो उसने सारी हद पार कर दी। मेरै मारण भाजी अर मुंह पकड़ के इसा जोर का भींच दिया, मैं तो मुश्किल तै मेरी जान बचा के भाजी हूँ। न्यू बोली, डंडा तो तोड़ दूंगी जब रोटी ना ल्याई तक जवार की। मेरे तो समझ में कोनी आंदी, कदे तो वा मिट्ठी बोलण लग जा है, कदे और ढाल हो जा है। किसे स्याणे सौड़े ने दिखावां के? स्याणा, उसकै किम्मे ऊपरी पराई कोनी, घुन्नी सै वा घुन्नी। जानबूझ के करे है। इतने तो रंग करेलिया के कोनी होंदे जितने वा पलटे है। ताऊ, थारे घर का मामला है, बीच में बोलूं कि नहीं? बेटा, क्यों म्हारे मजे ले है? तन्ने सारा बेरा है। बेरा तो मन्ने भी सारा है, पर जिस ढाल मैं कहूँ हूँ ना ताऊ, उस ढाल कर ल्यो, क्योंकि मन्ने भी भाभी की पोल खोलणी है। उस्से की वजह तै मेरे और पवन के बीच में दरार पड़गी और मैं झूठा पड़ रहा हूँ। मन्ने भी उसके आगे सही साबित होणा है। बेटा, तेरी बात ठीक सै अर हम मान भी ल्यां, पर डर लागे सै कदे मेरे बेटा पवन का घर उजड़ जा अर इसका किमे ना बिगड़े, सांडणी सै या। अच्छा ए ताई, थारी जाण में पवन का घर इब बस रहा है अर थामने मेरे पर विश्वास कोनी के? एक बार छोरा विश्वास करके देख ल्यां, इस समस्या का समाधान हो जाएगा। Our new भी अपनी जिंदगी नरक बन रही है। देख ल्यो स्याणा, कदे बात घणी बढ़ जा, छोरा ने बेरा लाग गया तो मुश्किल हो जाएगी। ताई, किम्मे मुश्किल कोनी हो, मैं हूं ना, थम आ जाओ बस। आ जाएगा। चिंता ना करया करो घणी। क्या हाल है संदीप? बढ़िया, सुणा पवन, कड़े घूमे है? करूँ तो के था संदीप, वो नौकरी दी छोड़, इब खुद की ट्रांसपोर्ट करूँगा। तू तो पागल हो रहा है, कड़े की ट्रांसपोर्ट को लगाओ, घर आली कंपनी संभाल ले पहले। बूढ़ा बूढ़ी दुखी हो रहे हैं, तै बनेगा ट्रांसपोर्ट का मालिक। घर के माणस है ना, हौसला बचाई कर यार। तू तो मेरा मनोबल तोड़े है। कंपनी मन्ने चलाई कोन्या तो पहली फेल कर दी तन्ने मेरी। तेरा अर मनोबल बढ़ाऊं? तू मांग के बीड़ी पीवे, ट्रांसपोर्ट का कह के गड़ाव है तन्ने? तू तो बेहुदा हो रहा है। ओ बाबा, माफ कदे बड़ौदा, कदे चेन्नई, कदे पूना। तू करेगा के? कमा के खाण के लक्षण कोन तेरे? बेशरम। आगी? हाँ, आगी। क्यां तै उल्टे सुल्टे चक्कर काटे है? तेरी बाट में काटूं, और के करूं? के करूं, काम कुम करके ना, और गर्मी तो जमा चिप चिप हो रही थी, नहाई धोई करण लागी, फिर मैं इब चल। मेरा दिल बताऊं के कहे है? आज तू कति श्रीदेवी लागे है। घणा पाणी तो मारे ना। फेर एक बात सै, तेरला फार्मूला बढ़िया काम कर गया। पवन कै इतना भी शक कोनी होया। कद आया, कद गया, उन्ने बेरा कोन पट्या घर में के चाल रहा है। जम्मा सूधी छिपकली बन गई मैं। फार्मूला किसका था? मेरा। अर बात सुण, एक्टरां में अमिताभ बच्चन अर गुंड्यां में अमरीश पुरी अर नाटकां में ना अक्षय कह दिया कर मन्ने। तो मैं कद तन्ने जॉनी लीवर कहूँ हूँ? एक बात बताऊँ, तू है ना कति मेरे कालजे की कोर सै। जी तो मारेगी के बस इबे? जी तो कोन मारूं, बस कालजा कालजा काढूंगी। तू मेरा साथ दे जा, मैं तेरा साथ दूंगा। और सारी उम्र न्यू ए काचे काटांगे, और पवन ने बेरा भी ना पटण दूं। वो तो मन्ने बेरा है। चाल इब। हाँ। कोई आ गया ना, रैली लिकड़ जाएगी। कित सै मेरे माँ बाबू? के हो गया उनका? भाई पवन, उनके किम्मे कोनी होया। देख, वै बैठे ताऊ अर ताई दोनों। मन्ने तू किसे काम खातर बुलाया भाई? घटिया माणस देखे, फिर तेरे तै तले तले आ रहा है। किसे घर पड़वाण खातर तू इतना हंगा ला रहा है। ओ बाबा, तै मेरी बात समझण ने तैयार कोनी। जिसने तू सीता समझ रहा है ना, वा सुरपणखा सै। तै पहले ना बुझावे, ये बात किसके बारे में करे है? तेरी भाभी के बारे में? तै के सोचे है, मैं समझदा कोनी। स्याणा तो तू घणा ए है, किसे कोर्ट में वकील लाग जांदा, नरे रपिये छापर, पर पारखी नहीं है भाई तू। जितनी भी गलतफहमी तेरे भीतर में भरी पड़ी है ना तेरी लुगाई के प्रति, आज एक एक छांट छांट के लिकाड़ूंगा, तेरी आँख खुलेंगी। तू गलतफहमी दूर कुकर करेगा? तन्ने तेरी भाभी बुलाए कोन राखी? अरे भाई, वा भी बुला राखी है, तू कोनी समझे मेरे षड्यंत्र ने। फराटा, जब तू गलत पा गया ना, घर ने तो खाली धंधा भड़का गया था, या लांबी घेट्टी है ना, इन्हें काट दूंगा। एक बात बता पवन, जब भाभी गलत पागी, फिर किसकी घेट्टी काटेगा भाई? न्यू सोच लिए, मेरा गुस्सा है ना, पत बाहर हो जाया करे। वा गलत पावे ही कोनी, 1% भी। पंडित लक्ष्मीचंद ने कह राखी है, मतना देख के जलिए, आग लुगाई हो सै, अर बिन आई में मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। जाग बावले, वा माँ बाप तै भी ऊपर है रे। ठीक सै, बेरा लाग जाएगा वो तो। हाँ भाई, ये मन्ने करणा के, न्यू बता। तन्ने किम्मे कोनी करणा, तू चुपचाप मेरे गैली रह अर अपणी आँखां ने खोल के राख, कानां ने खोल के राख, सुणी जा अर देखी जा। माँ, कित सै मेरे बाबू? अर के हो गया मेरे बाबू के? तन्ने फोन करया था? बेटी, म्हारे पे के फोन था, हमने तो किसे का मांग के फोन करवाया था। अर किम्मे ना हो रहा तेरे बाबू के। अच्छा, फिर क्यों फोन करया था मेरे धोरे? तमने बेरा है, सारा काम धंधा छोड़ के भाजी आई हूँ मैं। थारी खोपड़ी खराब हो रही है दोनुआं की, अक मेरी करो हो? हम तो बेटी तन्ने यो बताणा चाहवां थे, देख तेरे बाप का नाम लेंदी तेरा कितना दर्द होया। आए, हम भी किसे के माँ बाप होंगे। हाय, तू म्हारा ऊपर इतना बड़ा अत्याचार कर लाग रही, जा हमने म्हारा छोरा पवन ती बता दी, तेरा क्या हाल होगा? बतावे तो जिद गी ना, जिद तन्ने बताण जोगी छोड़ूं ही मैं। बेटी, ए। ना, के बात? तू बताओगी? बता, बता, बता। ए बेटी, मर जाएंगी ये। मेरे माँ बाप को मारे। इन्हें मरे जाण दे। छोड़ दे ताऊ। बेटा, फिर भी बड़ा नुकसान है। खड़ी हो। छुटवा दे इसने। किस तरह होगी रे? तेरी हिम्मत किस तरह होगी? मेरे माँ बाप का मारे तू। बेटा, ना मारे, ना मारे। ताई, रुक जाओ ने। मेरा विश्वास कर तेरे ऊपर। छुटवा दे। हैं? बाबू, गलती तो मेरी ही थी, मन्ने एक बार भी ध्यान कोनी रहा थारे ऊपर। फिर मारे, मन्ने बता दे एक बार। बेटा, कोई बात ना, बालक सै, कोई बात कोनी। बालक सै या, बालक सै के? बाबू, तम घर ने चालो, इसमें सिर्फ एक ए काम होगा इब, तलाक। राखूं कोनी मैं इसने। चल, चल, आजा बाबू, चल। तेरे बाबू ने बुलाऊंगा, बाबू ने बुलाऊंगा। स्याणा, मन्ने माफ कर दे, मेरी पहली और आखिरी गलती है, मैं कदे भी कोनी करूँ। तन्ने सोच भी किस तरह ली? अक पवन के माँ बाप ने तू तंग करी जागी, अर मन्ने बेरा भी कोनी पटेगा। ये तो भला हो मेरे दोस्त का, जो इसने बता दी। ये मेरे काम की कोनी तू। स्याणा, नू ना करे, जे गाम में बेरा पट गया ना, तो मेरे माँ बाबू की इज्जत खराब हो जाएगी, उन्हें कोई गाम में बोलण भी कोन देगा। अच्छा, थारे घर की इज्जत तो इज्जत, अर मैं फद्दू, ये बता के बाहर में कढवाऊंगा, आज सारा ढंडोरा मैं पीटूंगा। अक तन्ने मेरे माँ बाप की बिरान माटी करी। अरे इनकी के गलती थी रे? तन्ने ब्याह ल्याए, या गलती थी? मन्ने तेरा विश्वास करया, या गलती थी? अरे एक थाली में रोटी खाया करदे हमी, इसका विश्वास कोनी करया मन्ने, तेरा विश्वास करया। क्यों? क्योंकि मैं तेरे सच्चा प्यार करूँ था। राम राम जी। राम राम। इसने ले जा टूम ने और तलाक के कागज बनवा के मैं उधर पहुंचा दिए, मैं साइन कर दूंगा। ना। चली जाता है। स्याणा, मन्ने माफ कर दे, मैं आड़े कूण कचूण में पड़ी रहूंगी, जिसा रुदे होगे उसा खा लूंगी बासी कुसी, पर घर ते ना काढो। अरे झूठा खूटा क्यों खावा है? मन्ने तो तू राणी बणाई थी, पर तू इसके लायक तो कोनी। माँ बाप के गुण आकरे बालक में, वो तेरे माँ रे सै, थारा खानदान बेकार सै, तू मेरे काबिल कोनी। चली जा, चली जा। देख ले बेटा ममता, तेरी एक गलती के कारण तेरे बाप की बदनामी, खानदान की बदनामी, तन्ने गाम में किते मुंह दिखाण जोगा कोनी छोड़्या। बाबू, गांव की बात छोड़, इसने ले चल, राह में काट के दाब देंगे, इसी बाहण की जरूरत कोनी। स्याणा, घर ते ना काढ, मन्ने माफ कर दे। अरे मैं किसका घर तै काढ दूं? मैं तो खुद इनका नौकर सूं। माफी मांगनी मांग ले, मेरा इतना बड़ा दिल कोनी। बाबू, तेरे पैर पकड़ूं, मन्ने घर ते ना काढ। बेटा, कोई बात ना, होगी इसते गलती, अर मैं ना जाण दी मेरी बहू ने। इनका दिल देख। ना बेटा। तन्ने इतने अत्याचार करे फिर भी इतने माफ करे हैं। यो सै माँ का दिल, यो सै बाप जो बाहर तै कमा के ल्यावे और अपने बच्चा ने पाले। इसने सुख भोगना चाहिए था और तू इन्हें दुख देने लग रही है। इब कदे भी वो नहीं करूँ। कोई बात ना बेटा, इब भी सुधर जाएगी ना, वो भी बहुत बड़ी बात। कोई बात ना बेटी। साहब, इन्हें ले जाओ, मन्ने फुट्टी आँख कोनी सुहावे। बेटा। चाल आगे नै। मान जाएगा, कोनी मानना तू इबे। मौसी, के मानना मेरा जीजा? मेरी बेबे ने इतने अत्याचार कर दिया थारे ऊपर, दे दियो तब के आदमी था मैं। संदीप, इसने समझाणा कोई फायदा कोनी, और ना इसका अक्कल लागे। अब किन ले जाओ, मैं हाथ जोड़ के कहूँ हूँ। पवन, तेरा यो आखिरी फैसला है, our new बता, कोनी राखे इसने? बाबू, जो पुजारी मंदिर में भगवान की पूजा नहीं करे, उसने राख्या करे के? बेटा, हमने भगवान माना है, यो म्हारा ही फैसला है, तन्ने या बहू राखणी पड़ेगी। जै या जागी तो हम भी जावांगे। बाबू, थमने या बात सोच भी किस तरह ली? अक थारा फैसला ने मैं टाल दूंगा। थमने भगवान के रूप में देखूं हूँ और मैं राख लूंगा इसने। बेटा, मन्नै जीवन में कोई अच्छे कर्म करे होंगे जो इतना बढ़िया जमाई मिला। जै मैं जिऊंदा रह्या ना अर थारे पै कदे आपत्ति आई तो इस ऋण नै मैं जरूर तारूंगा। मौसा, इसतै बड़ी और के दिक्कत आवै थी? अर आच्छी बात सै, भाई नै भाभी तै मौका दिया। गलती तो किसे तै भी हो जा, पर भाभी कै अक्कल लागणी भी जरूरी थी। सुण ए छोरी, तेरी आखिरी गलती थी, जै आगे गलती कर दे ना, तो म्हारे धोरै फोन ना करिए कि मैं खा पी के मर जाइए। न्यू ना सोचिए ले घर के आ जाएंगे। भाई फराटा, मन्नै माफ कर दे। भाई, हाथ ना जोड़ै, कहण खातर ए दोस्त आं आपां, पर मैं तन्नै भगवान राम की ढाल बड्डे भाई का दर्जा दूं हूँ। फराटा, यो तो तेरा बड्डापण है। आ तेरे मौसा नै ले जा, इन्हें चाह पाणी प्या दिए। ये छोरे घर का तो खां कोनी। कोई बात नहीं भाई। ठीक सै जी, चलो मैं भी आऊँ, मैं भी उड़ै। बाबू, माँ, मन्नै माफ कर दे। बस पवन, बेटा। तेरी के गलती इसमें? तेरी तो कोई गलती ए कोनी बेटा, अर इसका भी दिमाग पर पत्थर पड़ रहा था। इसकै आगी समझ में। बस, दिल पर ना ले इन बातां नै। चल, आराम कर ले। आ जाओ तुम भी। अरे ना ना भाई, टाइम मिलण दे यार, जरूर चक्कर मारूंगा। हाँ, और अरे ओ लाट साहब, इन्हें फोन नै दे काट। चल रोहित, करूँ मैं भाई, हैं? हाँ भाई। काल तू था कित? सारे दिन का दिख्या ना मन्नै। महेंद्रगढ़ जा रहा था, ढब्बण तै मिलण। किसी बात करे यार भाई, आड़े था गाम में। मैं आंधा हूँ के? आड़े तो मैं था, ऊपर तै मजाक और करण लाग रह्या मेरे गेल। अरे भाई, मजाक कोनी करदा, बात तो घणी ए सीरियस है। तू न्यू कह था ना, पवन हर के मैटर में दखल अंदाजी ना करे, बस उन्हें के फचेड़े में अलझ रहा था। मन्नै तेरे तै कही थी ना, उनके घर तै दूर रहिए, अर फेर तू ओड़े जाके पंगे करे है तन्नै। तेरे तै समझाई थी ना, उनके घर नै जाण की जरूरत कोनी, अर तू ओड़े जाके पंगे करे है। भाई, मैं के करूं? मेरे दोस्त की नजरां में गलत पड़ रहा था, उड़े भी तो सही साबित होणा था मन्नै, जो काल हो गया। के हो गया इसा? भाई, मन्नै सारे कट्ठे कर लिए, ममता की भी पोल खुलवा दी अर पवन की आँख खोल दी। ममता की पोल खोल दी? मतलब? हाँ भाई, ताऊ ताई पै वा अत्याचार करया करदी नै, पवन की आंख्यां के स्यामी भी उसनै वोए काम करया, जद उसकै यकीन होया है। और फिर भाई, पवन नै उसकै मारे हैं थपेड़े, उसका बाप बुला लिया, उसका भाई बुला लिया, फिर ममता नै गेल तक की सारी हाँ भर ली, के के कुटेबे करे हैं, के के नहीं। फिर भी बताया के उसनै? के के बताया? वो सारी तो बता दी भाई। वा माँ बाप नै दुखी करया करती, इसतै अलावा भी कोई बात लिकड़ के आई के? इसतै न्यारी, या के छोटी बात सै भाई? ना, बात तो उसनै गलत ए करी। असली बात तो या है, मैं मेरी दोस्त की नजरां में गिर रहा था, गलत था। कम तै कम उसकी नजरां में सही साबित हो गया इब मैं। नहीं तो सारी हाण मेरा दिल बेचैन रहा करदा, अक के के सोचदा होगा पवन मेरे बारे में। मान गया फराटा, मैं तो तन्नै समझाणा चाहूँ था, अर तू मन्नै समझा रह्या है। मन्नै तेरे पै गर्व है। अर आजा रोटी खावांगे, काल तू दिख्या कोनी ना, रोटी भी ना भाई मन्नै। भाई, आ जा। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या। के बात? न्यू दूर दूर क्यां तै भाजो हो? कै दिन हो गए, बोलदे भी कोनी। मन्नै तो इतनी सुधरण का मौका दिया है ना, तेरे हाव भाव ठीक लागे तो मैं आपे बोल पड़ूंगा। तो आप ए बता दो, मैं इसा के करूं जो पूरा परिवार खुशी खुशी रहण लाग जा और आपनै मेरे पे विश्वास हो जाए। ये फिल्मी डायलॉग्स हैं, ये अच्छे कोनी लागदे। इस परिवार सेती तू दिल तै जुड़ जा, विश्वास तो मन्नै आपे हो जाएगा। सुणो के, माफ कर दो। इतना बड़ा कोनी मैं जो माफ कर दूं। मेरे बस की बात नहीं। वो घर बारी दुख पाया करै सै, बीर मर्द के मेल बिना। ममता, इतनी बड़ी बात होगी, तन्नै बताई भी कोनी। के बतांदी, किमे सोचण का, समझण का मौका ही कोनी मिल्या। मैं तो किमे खा पी के मरूंगी इब। अरे पागल, तन्नै तो एक बार में कह दी कि मैं खा पी के मरूंगी। भगवान नै जिंदगी एक बार दी है, खुशी खुशी जी ले। अर तेरे मरे बाद मेरा के होगा? तो और मैं के करूं? सारां के बीच में मन्नै गलती मान ली, पां पकड़ लिए। 15 दिन हो गए, पवन इब लग कोनी बोलदा मेरे गेल। कह्या करै नै, खुट्टे के ताण बाछड़ू कूद्या करे। मैं किसके सहारे रहूं इस घर में? अगर तू चाहो ना, तो आपां दोनों एक हो सकां हां। और इस भगवान ने साक्षी मान के मैं कसम खाऊं हूँ कि मैं तेरा जिंदगी भर साथ दूंगा। जिंदगी तो मेरी नू भी खराब होगी, पर विश्वास करने के अलावा और मेरे पे चारा भी के है? एक बात सुन, जब पति पत्नी में इसी तकरार हो जाया करे ना, तो कद्दे मन नहीं मिल्या करदे, और वो परिवार कदे तेरा ना हो। मैं हनुमान तो सूं कोनी जो छाती पाड़ के दिखाऊं, तन्ने पलकां बिठा के राखूंगा, आंखां तै कदे ओझल ना होण दूं। अक्षय, नू तो मन्ने बेरा था कि तू भी मेरे तै सच्चा प्यार करे है, पर आज यकीन भी हो गया। अर मन्ने बेरा है, तू ए मेरा सच्चा जीवन साथी बन सके है। एक तो पवन है जो मन्ने कुछ भी कोन समझता, अर एक तू है जो बिना बोले अर दिल की फीलिंग समझ ज्या। अर तेरे में अर पवन में तो रात दिन का फर्क है। अर देख, तू माटी ने भी सोना समझे है, अर मैं किसे की जूठ हूँ, तू फेर भी मन्ने अपनाण ने तैयार है। कौन कहे तू माटी है? मेरे खातर तू हीरा है, वो भी कोहिनूर का। अर हीरे की परख जुहारी ने होया करे। और पवन ने इन बातां का के बेरा। चाल तू मेरे गेल, टेम खराब ना करे। चल। बाबू, के सोच में बैठे हो? अरे, के सोच में बैठे सां? वो ममता कित भेजी है तने? इतना बड़ा कोनी मैं, थारे तै बिना पूछे किते उसने भेज दूं। उसका सवेरे का बेरा भी कोनी, जा कित रही है। उसका बाबू धोरै फोन मिला के बूझ ले, कदे उड़ै गई हो। ठीक सै बाबू, मिलाऊं फोन, के उड़ै जा रही हो। पवन भाई। हाँ भाई फराटा। फोन मिलाण नै रहण दे, इसी बणगी जो सपने में भी कोन सोची थी। के हो गया? भाई, इसका शर्मिंदा बोल कोनी पाटै। तेरी बहू नै अक्षय ले गया भजा के, अर मन्नै देखे थे। वाह बेटा वाह, के चाल खेली है। एक तो भगा के ले गया अर एक बताण आया घर नै। बाबू, इसती किमे ना कहो, दिल तै रिश्ता जुड़ रहा है दोस्ती का। अरे तू सारी चीज भूल गया के? इसका भाई भजा के ले गया है, अर यो मैं है। एक पेड़ के दो फल हो हैं, एक मीठा और एक खारा। वो खारा फल है और यो मीठा है। कोनी समझ में आओ इसका, तू ए समझा दे। अरे, इब भी भरोसा है तने? ताऊ, हैं? क्यों शर्मिंदा करो मन्ने? इसमें मेरा कोई भी हाथ कोनी। बाबू, गुस्से में आण का टेम कोनी, मेरे सुसरे ने बुला लो, इब आगे करणा के है? पवन भाई, मन्ने माफ कर दे। वो मन्ने कई बार खेत में देखे हैं मिलदे, लेकिन मैं न्यू सोचा क्यों किसी की इज्जत बाहर उड़ाई। मैं बुलाऊं तेरे सुसरे ने, उदन सारी जिम्मेदारी ओटा था वो। बाबू। ठीक सै भाई। पवन भाई, हिम्मत कर, किमे बात कोनी। इतना धोखा, कदे दिमाग में थी भी कोनी या बात। अत्याचार तो मैं सह गया था, फिर वो तो बेवफा लिकड़ी। बेटा, किस्मत भी देख ले के खेल खेला है। पहले वा किमे और थी, अर इब किमे और लिकड़ गई। ताई, पाणी ल्या दे भाई ने। ले दिया रे बेटा पाणी। मिला दो बाबू फोन, उनकी भी सुन ल्यां के कहें, बाकी पुलिस में केस तो करना ही पड़ेगा। नू बता, यो घर किसा लाग्या? ठीक है, है तो किराए का ही, आपां ने के परमानेंट रहना है। पागल हो रही है के? मेरे एक किला बंधा हो था, वो मैंने बेच दिया अर यो घर ले लिया। किस खातर? तेरे खातर, क्योंकि मेरा दिल कहो था, आपां एक जरूर होवांगे। अक्षय, मेरा तो नू कोन समझ आंदा, तेरा किन शब्दां में शुक्रिया करूं। तन्ने नरक में तै काढ़ के अर स्वर्ग में बासा कर दिया मेरा। कोई बात कोनी, तैं एक काम कर कि मीठा बना ले, अपनी गृहस्थी की नई शुरुआत हुई है। ले आऊं। चिंता ना करे बेटा, गाम राम किम्मे कही जाओ, हम तेरे सेती हां। या बात कोन बाबू, कोई मेरे में कमी बताओगा ना, कोई उसमें कमी बताओगा। राम राम। राम राम मौसा। राम राम जोगे थमने छोड़े हां। क्या हो गया जी? क्या हो गया? थमने तो म्हारा घर का ताला लगवा दिया। देखो जी, हम पहले भी हाथ जोड़ के यही कह गए थे कि म्हारी ओड़ की वा मरगी। इब रण रोणे गाण का कोई फायदा कोनी, अपनी थारी रिश्तेदारी खत्म होगी। या बात तो ठीक कहो जी थम, छोरी ने इज्जत का बट्टा लगा दिया। सांप तो लिकड़ ए गया, इब लकीर पीटो हो, रिश्तेदारी तो अपनी खत्म ही होगी। ना जी, जद एक बाप अपनी छोरी का कन्यादान करे है तो सात पीढ़ी की नीम धरी जा है, नू रिश्तेदारी खत्म कोनी करूं। तेरी सात पीढ़ी की नीम म्हारे के काम आई? म्हारा तो घर उजड़ गया, घर का ताला लाग गया। यो नून का रहा ना नून का रहा, 40 साल का नू हो गया। देखो जी, आप उस दिन मेरी बात पूरी समझे कोनी। छोरी थी, मन्नै उस दिन कही थी, अक तन्नै दोबारा इसा काम कर दिया ना, तो तू मेरी ओड़ की मरगी, और उसकी गलतियां का पछतावा मैं भुगतूंगा। और देखो इस छोरी कानी। मतलब? मतलब तो यो है जी, मैं इसनै घर तै कह के ल्याया था, अक जो दाग तेरी बेबे ममता नै मेरी पगड़ी पै लगा दिया, वो दाग ही तन्नै धोणा है। देखो जी, बात आपकी भी ठीक सै, फेर यो ब्याह मैं करूँ कोनी। इसकी जिंदगी खराब करण का मन्नै के हक सै? कोई जोड़ भी बैठदा होगा। सुणो जी, आप क्यों नाटो हो? इसी रिश्तेदारी नै दिवाले की टोहवांगे ना, जब भी कोनी पावै। संदीप, बात तो थारी भी ठीक सै, फेर एक बार मैं तमन्ना के मुँह तै पूछणा चाहूँ हूँ, इस शादी तै या खुश सै के? माँ जी, मैं इस शादी से बहुत खुश हूँ और मैं वा खुशनसीब बेटी हूँ जो मन्नै अपणा बाप की इज्जत बचाण का मौका मिल्या है। बेटी, तेरे बरगी औलाद सब नै मिल जा नै तो किसे बाप की पगड़ी कोनी झुकै। बाबू, तू टेंशन ना ले, मैं अपणी नाड़ कटवा लूंगी, पर तेरी गर्दन कदे नीची ना होण दूं। बस इस्से बात का ध्यान राखिए बेटी। ठीक है बाबू। एक बार और सोच ल्यो जी, कदे जल्दी में लेवड़ा फैसला गलत हो ज्या। ना जी, हमनै सोच समझ के यो फैसला लिया है। आज तै या थारे घर की इज्जत है। मेरे हाथ में तेरा हाथ हो, सारी जन्नत। वाह जी, मौज कर दी आपने तो। उजड़ोड़ा घर बसा दिया थमने तो म्हारा। एक बेटी नै घर उजाड़ दिया जी, एक बेटी बसाओ। चिंता ना करो जी, बात में इतना फर्क कोनी आण द्यां। ठीक है तो मौसा, इजाजत देओ हमनै जाण की। रोटी पाणी तो खा लेंदे संदीप। बस जी, रोटी पाणी खा राखी है, इब थारा घर लदो और बधो। फिर क्या ये जहां तेरे प्यार में। देख्या बेटा, भगवान के घर नै देर है, अंधेर कोनी। बात तो ठीक कहो बाबू। भाभी, भाभी। हाँ? के हो गया रोहित? नू क्यां तै घबरा रह्या है? भाभी, के बताऊं, मेरी तो जबान ए कोन पाटदी। किमें बतावै ए नी गा, तो मन्नै के बेरा पटेगा? मेरा भी दिल बैठ्या जावै है। जल्दी बता। भाभी, वो भाई, भाई। के हो गया अक्षय कै? भाई मोटरसाइकिल पर जाता, फोन पर बात करता, गलत गाड़ी आला नै ठोक दिया, उड़ै उसकी डेथ होगी। हैं? अक्षय? अक्षय? संभाल भाभी अपने आप नै। भाभी। खड़ी हो भाभी। चल भाभी, पुलिस बाट देखै, भाई की लाश लेणी है। खड़ी हो भाभी। भाभी। हाँ रोहित। मैं पड़ोसी होण के नाते आपनै एक राय देणा चाहूँ हूँ। नू कै दिन बैठे रहोगा इस ठाली ढूंढ में? तो के करूँ फिर, किमे इलाज भी तो कोनी। भगवान नै इसा पटाकड़ा गेर दिया, यो भूल्या भी कोन जांदा। भाभी, आपके बारे में घणा सा तो मैं जाणदा कोनी, लेकिन आपका भी तो परिवार या पीहर होगा। चीज तो सारी है मेरै, भाई भी सै, बाप भी सै, पूरा परिवार है, पर मन्नै अपणे हाथ अपणे पैरां पै कुहाड़ी मार दी। मैं के मुंह लेके जाऊं, किसे तै नजर मिलाण जोगी कोन्या। भाभी, आपकी जिंदगी में गेल्यां के होया, उसका तो मन्नै बेरा कोनी, लेकिन इब आप प्रेजेंट नै तो देखो। मैं चाल पड़ूंगा आप साथी, अगर आपका पां ना उठै तो। नू कह्या कर देवर, जो डाली पेड़ तै टूट ज्या नै, वा दुबारा कोन जुड़्या करै। भाभी, कोई ना, हिम्मत सी मारो, मैं चालण लाग रह्या थारे साथ। चालो, खड़ी हो। स्याणा, देख, एक तो ममता थी जो सारा घर नै नचा री थी, अर एक या तमन्ना सै, इतना भी काम का हाथ ना लाण दे। साची कहा करै हैं। राम राम ताऊ, राम राम ताई। ममता, तू इब के लेण आई आड़ै? के छोड़ गई थी, है माणस खाणी? ठीक कहवै है माँ, माणस खाणी ए सूं मैं। जिसकै गेल्यां गई थी, वो भी मर गया। माँ, मन्नै कुछ कोन चाहिए, मन्नै इस घर में थोड़ी सी जगह दे दो। मैं कूण के चूण में पड़ी रहूंगी। मेरे पै गलती होगी माँ, मन्नै माफ कर दो। किसका राख ल्यां? एक काम करे, मन्ने तो जहर दे दे, अर तेरे बाबू कै रह जा, पवन तै दोबारा ब्याह दिया। हैं? दोबारा ब्याह दिया? दोबारा ब्याह दिया? क्यों, घर तन्ने बसाणा आवै सै के, वो भी भाज के? मेरा बेटा घर कोनी बसाणा जाणदा। पवन रे, बाहर नै आइए एक बै, बहू नै लेके। आड़ै के लेण आई है? के रह गया तेरा? हाँ ए तमन्ना, तू तो मेरी बाहण थी, सौतन क्यां तै बणगी? तन्ने सौतन अपणे कर्मां बणाई हूँ। क्यों गई थी भाज के? एक माटी के दो बर्तन हो हैं, एक तो हो है घी का बारा अर एक हो सै बेहू का भांडा। वो ही तो है तू, और किसे नै लेके भाग जा। तन्ने तो आदत हो रही है दूसरे का खसम बणाण की, और कर ले ब्याह, जा, आड़ै के लेण आई है? सुण, मैं नौरां में पड़ी रहूंगी, जड़ै कहोगे उड़ै पड़ी रहूंगी, मन्ने घर में जगह दे दो। खड़ी हो, यो हक तू खो चुकी, क्योंकि यो हक इसका है, मैं तन्ने कोनी राख सकता। अर सीधा राह है ना, यो जा है, चली जा आड़ै तै, चल भाज ले। भाभी, मन्ने तो तेरी करतूतां का बेरा कोनी था, इतनी घटिया है तू। भाज के ब्याह करया तन्ने, इतना बढ़िया परिवार छोड़्या, मर जा किते डूब के, मैं कोनी दूं तेरा साथ। निकल ले आड़े तै। आजा माँ। इब लाग्या बेरा? इसके तो दर्शन भी नहीं आऊं। मेरे क्यूकर धक्के मारया करती, आज लाग्गे ना तेरे। और पाणी मार के धो दिए, इसी गंदी के पां पड़ गए। बाबू, ये लत्ते धो दिए यार, मैं भैंसां नै पाणी प्या ल्याऊं। ठीक सै बेटा। कौण भाई? अर तू कौण है? अर किसती भाई कहण लाग रही है? अरे, न्यू, बाबू। के करण आई आड़ै? बाबू, अक्षय भी मर गया, पवन नै भी धक्के मार के काढ दी। तू म्हारे तै के चाहवै है तू? म्हारे नाम की तो तू मर ली थी, जिस दिन भाज के गई थी। तो बाबू, इब मैं कड़ै जाऊं? बेटी, तेरे गेली म्हारा कोई लागा देगा कोनी। जिस दिन तू गई थी ना, उसे दिन बेदखल कर दी थी हमने। कित्ते अर कित्ते जा कै मर, हमनै कोई मतलब कोनी। ठीक सै, हम न्यू सोचांगे भगवान नै एक बाहण अर एक भाई दिया था, वा छोरी मौज मारण लाग रही है ना। अर बाबू राख ना लिए। क्यां तै राखणी है, के लागा देगा है अपणा? बाबू। इसनै काढ दे। ए रोवै ना, चलिए। भाई। वार ना करे, म्हारा कोए मर कोनी रहा, रोण लाग रही है। चल, चल। आ गई अड़ै मुंह ठा के। राम राम दोस्तों, आज जो हमने वीडियो दिखाई है ना, इसमें सीखण नै बहुत कुछ है। एक दोस्ती का फर्ज भी दिखाया है, लेकिन सबसे जो मैटर मेन था, वो था इस लुगाई का। आजकल एक मैटर चल रहा है, किसे नै लेके भाज ज्या हैं और न्यू मतलब ट्रेंड चल रहा है, और सरकार भी उसनै मतलब एक सपोर्ट करण लाग रही है कि यो सही है। अरे पहले बूढ़े नै पढ़ा के ब्याह दिया करदे, और वा सारी जिंदगी काट दिया करदी, बालक भी कामयाब हो जाया करदे। तो भाई, जो बीरबानी ये काम करे है ना, जिस तरह इसने करया है, ऐसा मत करो। एक पाकिस्तान तै भी चाल के आ रही है, उसका नाम तो वो सीमा हैदर, सीमा हैदर। किसा प्रेम करे थी, जो चार बालकां नै लेके आगी, और फिर ये डोंडरा कर रखा है, और सरकार भी कि हांडै, सारा देश पागल बना रखा है। इस स्टोरी के माध्यम तै अगर किसे बाहण कै अक्कल लागै है, तो या स्टोरी म्हारी सफल हो जाएगी। और लाइक जरूर करियो और शेयर करियो। जय हरियाणा, जय भारत।